गावे वेद पुराण। जब गुरु की कृपा भई यारो, गुरु घर में बतावे भगवान। वा, वा। सुंदर असो कार्यक्रम कीदी लीलाबाई, संगीताबाई। असो कीदी। हा? हा। जब तक दिल में प्यार है यारो, मिलेंगे किसी बहाने से। हा। लीलाबाई और संगीता मिल गई कार्यक्रम को जोड़ीदार तो यारो, क्या लेना है मुझे जमाने से। मरो, मरो तो यातच बस। हमार काही यारो, मरो नी। आणि हा। वाघेर व्यसन आहे। बरोबर छो। वाघेन आतानी आयती रोज को काही। वाघ आवच। तुम्ही लबाडी मारत रे। लबाडी छेनी महाराज। तुम्हाला कोणाची होती? रातभर चालू रचा। वेल, वेल। वजावळ सगळे छे काय? चार चार महिने आज काय? घरी एक थाळी भात खाल्लं, पोळी पापड काय 50 थाळी। एकी बरोबर ताटे भेटो तर एवढी देरी, वा? करा भेट, पण आता घंटा खाल। काय बाबा चालत? सीए घुसखोर गेली। हा? जाग्यावर झाल्यावर कळेल, जाग्यावर। आणि, हा। वा। आम्ही माहिती आहे। बरोबर आहे। बाकी कसं घर आहे? जगदमान बेसे ना। काय तमार सत्यानाश। जगदमान। जगदंबा जरी वाघे पिये। हा। मग महादेव गळेम छी। तुझी डुल्ल्यांची नागिनी गाली। बाबा डुल्ला या। मार स्टाईल माररी जो हेटे। हा। कोकणी। वा। अरे, अरे, काय बरं का? तू बोलीस नी। तो मला मी आणि। अरे। दूध जलता है पानी जलने के बाद। याद आती है शादी होने के बाद। शाबास। तार वेगळीच काही। जगदमान बेसेना। भजन कमी, एवढी कोण ज्यादा। 1000 मुलगे माहिती बाईवर मालकेन ओळखत। आखी पिक्चर घे। देवधारी वरखेडा सरपंच। देवधारी वरखेडा। हा, देवधारी वरखेडा। ये साहेब सामुती। सरपंच साहेब। सरपंच साहेब, 101 रुपया मानधन। मिनीन कती वेसे दाखी पिक्चर पण मुद्रा ध्यान काढा। कोई खप इंडिकेटर लगा मेरे तो। अबे 70 वर्ष मॉडेल चलो कोणी हवा इंडिकेटर काही। असे मॉडेल तर मुंबई पुणा ठप्पी लागले। लोक शेरू मेरे कोणी पूछले मॉडेल। मॉडेल। ए, बरोबर झाला। बरोबर झाला तो। 50-50 किक मारे गाडी पिकअप ले आई। मॉडेल के लाठी चोरा तुमको दे दिया। बटने गाडी चालू वेरीच्या बटने। शाबास। जगदमान। आडे रेवाळे एडसी दांडा स्वारी, एर सामू 51 रुपया मानधन आयचा। और अत्यंत भारी चालू विषय सुरुवात। आप ओडी पिसा लिरत काय तर का? हाव काय? वाढतो तो काय? हा, तो, निकाल, निकाल। किती वाढतो तो? जगदंबा। फुलसिंग बाबू राठोड रेवाळो दुकानदार भेन। वा, वा। 101 रुपया दिनो जानील मन। बरोबर आहे, काढे तुझ्या। बाई केरी ती। गीताबाई सीताराम राठोड साहेब 51 रुपया। बालचंद राठोड 51 रुपया ओर सामुती। आणि हा। पिसा हानू दे वळेरी खाई। हा, बाबाराव चव्हाण मुख्याध्यापक शाळेरो, ओर सामुती 51 रुपया मानधन आयचं। हा, चालेल। चालेल, तू मागे जाऊन झुमक्या चालेल। जगदंबा। हा, लताबाई चव्हाण, ये साहेब बाई सामुती 51 रुपया मानधन आयचं। आणि हाव। जगदंबान मेसेन वाघ छ रे। पण मादेर गळे माई मोठो नाग छ। मोठो नाग छ। हाव। वाघ जर काटो अनिल। हा तो। पण क्या मजा। मजा आव। पण नाग काटो तो। मुतळी हांगळी मग एकच जाग कर नाकच। हा? हाव। बस बाई। वो क्या मेडी देखनी। बाई। सांभळी बाई भेटच्या। गंज मेडी आहे हेटे। हा, हा। इंडिकेटर। वा। मार स्टाईल मारेन देखत। हाव ना? अबे अजय देवगण लटा कोई न काढत। तार काहीतरी होडा कटाळ्या तीन लटाची। टकली, टकली। मग यात्रा खराब चुके। खराब कोण केरोस तो? परमेदन देखे ना आले फुकण्या पण। के ना? मन। अब ये वही मग। बस कोणी, मग वयच कधी रिक्स मा? कारण होती ना आज आव कोची। 45 माई जीव मग। हा, 30-32 तारीख पकडतो। बापरे। जन्म तारीख गमागी जा, ढूंढून जा। आणि हा। हे काही नाही म्हणलो। अब। आबा मत हाय ना करतो। ये वही मग तो देखस। ये वही मग ये कुमारे पडेच काय मग समजून काय? येंदूर मेळ लगा रे। येंदूर काय मेळ लगा, खिसक जारो, काय खिसक जारो। परीक्षा दे रे पण टका कत पड रे। पेपरेम खामी छे नी येंदूर। हा। थांब रे, प्लीज। ठीक आहे, मेडिकल मध्ये काय? अवा, बालबच्चा सर्व काही? हा, हा। सारी दवाखाना खागे तरी वेरे कोणी। वा। म्हणजे? तर लगेच काही? मन? हा? बंद किदो तू। बापरे। अरे, हे, हे, हे। देखे नाही। तोन। असं करणार की? 5 लाख एक गाडी। तोन के? अरे गाडी, गाडी कडे चालू रे, हक्का करू रे। 5 लाख एक गाडी। आपल्या असं काय माहिती आहे, काही पाहिजे सापडलं कोणी? आणि तू काय गो बस? कोणी घेत ना मग। का? छोरी काढ रे रे, ओतरी काढ। छोरी काढ? अरे? ताती? अरे, मग काय काढो तू काय? तू काढो छे, तार मुंडो फक्त लाईट येती काढो। ही लाईट बराबर छे नी। लाईट अंधारे छे। अरे आणि? हा? मग मुंबई तीन वेळा वाटायला गेलो। कसे? पिक्चर काम करे। असं नाही तर सगळं। अरे बापरे। अरे? हा। हिरो छोरी फेक पर हा, अरे हिरो छी। हा? होंडा कटाळ्या। होंडा कटाळ्या कोणी? हा। गाडी 25 लिटर ड्रायव्हर एकच कापीच। हे माहित उतरो गो म्हणून, माहित उतरो गो म्हणून। बापरे, ड्रायव्हर। माहिती काय यार, दीदी ड्रायव्हर पगार कोण? है ना? तुला टेम्पो चलायची? आम्ही तर म्हणतो एकच। पाच पाच गाडी चला, एक चला। जोरदार होईल। हा? एकच चालू नाही द्या बरं। अरे बाबू। हा। लोक घोडेगाडी चलाना गे रे। हा। फायदो। मोटो टेम्पो चला आज किती भाटा। बारकी गाडी चलावू, सुजुकी। सारी? हा। पाहिजे ध्यान रखा। काई रे? बाई वागे बेसन आईच कच। हा, बरं। महादेव गळे माई नाग छ। नाग छ, नाग छ। हा, पर्यंत भजन पाहिजे बाबाळ छ। आपलं पाहिजे। आपलं? पाहिजे। पाहिजे प्लेयर छ। हा। आणि आप भजनेन सुरुवात वेरी छ। हा, मुकाबला असतो मला। मुकाबला छे रे। आता बोल शिकवाडी अध्यक्ष। लोक बांधून देत मी ना। बोलायचं वर सर। नक्की? नक्की। राईट? राईट, हाणायचं नाही महाराज। हा, बजा दे रामा। आम्ही जातीचे ब्राह्मण, आमचे सोयरे मुसलमान। अरे बाबा। भजनेन सुरुवात करायचा नाही। अब ठिया मांडोस। आता ठिया मांडेर छ। शाबास। का मांडेर छ? का? लोक पिसा दिने। दिने। लोक पिसा दिने। फुकट दिने कोनी। कोनी दिने। का केरो तो? का? हमारा मारवाडी मरगो। मारवाडी? मरगो। मारवाडी तांडे मिरच काही? अरे, हवेन हाकेर दी तू। का? एरी पत्रे भाटा फेकेन के जवान डेरो। हा। हाकेरो तो फक्त। ठीक छे। हा, अंग चालेवाळो टायर, नारे टायर उपरे ना। टायर बगल के तो लोक आउट करून काढत फेकते नी। हा। मग हा करून हाके। हा, ताप पडी म्हणजे हमा पिल्ला। पेपरच पडे नाही। हा? कार्यक्रम काढले की नाही संगीता? काढली देव। बाहेर किती खपजा? हा। बाई तीन जणा माफ सगळं। ये डिलिव्हरी गाडी चली गई, हेड सो गई भी लोग चली गई। नंबर तरी कोण माफ। हा? हा। कारण पांढरा काळ। वा। पण मारवाडी मर्दाप रोयन कोई छे? कोई छे। मर्दाप रोयन? कोई छे। पण अब सरपंच मातो चला। हा। तीन बाई जगो निंदाळेन जारी। जारी। तीन बाई? निंदाळेन जारी। जरा सरपंच म्हणजे फुफी। हो। તમે निंदाळेन काय मजुरी छे? कला 300 रुपया। हा। मग रोयर 1000 तुझी कला। कतरा? 1000 रुपया रोयर। इथं ठीक से कला बस। लाई पाटी घर मेल दी। हा। डोकरा करो मुई आव काय काय? कोण रोताई निकला? रस्तो आज काय केला? किम किम रोईस कला? बाई काम बाई जमस कला। हा। बारली दाखला मेल दी नी। वा। मोठा फडकी माते। लेणो चॅलेंज देणो। वा, वा। मारो रे। मारवाडी रे। ऐका बाई मसाला खाई? चालून कला वांगे शिकते से? लवणी आंगेशी? हा। मर्दा मसाला खाय म्हणजे पोलीस ठाणे। किसी मरे की? चुपचाप कला काय कुरारी? ए, मांजर फुकट कोण रोरी कला को 1000 लेरी। रोयर 1000 लेरेच कला। हा। पण रोरी काय को? हा? कसं कोर, कोर, कोर करो कला? भेटोच काय कला, रोयर केच कला। हम हजारे साल रोरीचा। हमें काही मालूम छेनी कला। तू मरोचन केन ढाकल लेगी, हमें मिळत छेनी कला। छेनी कला को। मसाला खाईन लेगे। लेगे। नाको गाडी मा डोकरीन PSI होता। हा। आदमी कैसा मरा? बोले, बीमारी से मरा। नीचे रखो डेड बॉडी। रख दिया बोले। पलटी मारो इसको। मार दिया बोले। लखन गीता माई। हा। सकरू सामू 10,000। हा। ढोलक्या सामू 20,000। 20,000। हा? हा। ढोलक्या सामू? 20,000। 25,000। चिपा सामू? 30,000। 30,000। वा। वट्टा की मट्टीवाळे टंटा मुक्ती अध्यक्ष सरपंच माई। वा। डोकरी माई। फुकट रोई जको डोकरी। शुक्रवारी सांज कुठे? हा। शनिवार। हा। दितवार आवगो संडे। संडे। सोमवारी सात बारा डुंडे। शाबास। वा। डोकरी कमाई थी। मन चढान लेजवनी पिंट्यार बाप। तोन 150 निंदाळे रात कसेन मरेनार 1000 लेना। शाबास। आता PSI फुकट पिसा देनी तल्ली माई तेल पाण्याच्या भेना। वा। येन लागो सपड सपड रोलून सपड सपड ले जा वाटे पडेच काय जेना। फुकट थोडीच है। 7-8 दन PSI Thane कुंडो असे घोड चिंटा काटे डोकरी हंगांगन टटर डायरा वे परत वर्गी ना। वा रे वा। फुकट काय नी? छे रे? हा। हा। आवाज दे रे। आमची कन्या उपवर झाली, मांगा घरी सोयरी केली। वा। मांगटार घर छोरी वळायचं, मांगटार घर। अब। अब। आज तो पंगत छ रे महाराज। आज पंगत छ मको। पंगत रे, वायाम पंगत रे। पण आजेर वायाम पंगत वेरी नी। पंगत गेला नी, रामदास स्वामी खुर्चीवरून सावधान. गेला म्हणे. आम्ही सावधान म्हणल्यावर तू माझ्या मागं कशाला आली? तुला कट्ट मारायचं होतं ना? कट्ट? तू कट्ट नाही मारली. हा? एकदम एक्सप्रेस सारखी सुटली. माझ्या मागे आली ना? काय? काय बरोबर करावं? आणि कधी रे? हा? तू जाय मारला, मग थोडी जाय. हा, हा. तू का? हा. मुंडी धाडकी तो टाली लारे जाऊन. हा. टाली दौडता का, दौडता का, दौडता. बॉक्सिंग मारो. चल, पड जाई झाला बेटी. एवढी मात्र असं लागलं. हा, दिनेश जाधव रेवाळो. माळशेनू वनिजा, वनुजार जमाई. कांडेवाळे जमाई. छोरी मोरे नाम छे काय? ओर सामने 101 रुपया मानधन आहे जानी. हा. और आता हमारी चालू विषय सुरुवात. हा, मजा आते. कन्या उपर झाली, मांगा घरी सोयरीक केली. केली. हा? हा. म्हणजे अंगेर पॉइंट दे का नाही? काही रे? बायको मागणीची जाऊ. हा? बायको मागणीची जाऊ. मागणीची जाऊ. वा. साधू संते विचारचं मानछेनी. शाबास. तांडारी म्हणी कुळ. चामार आमचा साडभाऊ. वा. बायको मागणीची जाऊ रे. पण आपला समधी कोण? कोण छ? खटी के नाकी देसा घासे. चांभार आमचा साडभाऊ, बायको मागणीची जाऊ. जाऊ रे. हा? हाव. बाबा, हाव ना. तुका म्हणे आला गेला खाटक, आमचा सोयरा झाला. बापू. जो समधी झाली, हाव रे. ती खटीक छ. शाबास. ई खटीक समधी. खटीक छ. वा रे वा. छोरी अतरी सुपर छ. हा. बीळ जळत छ. आंगळी मेले तो डाग पडत. आंगळी मेले तो डाग पडत. बात कशी आहे की? कस रे? कन्नडेन भजनेन गो. कना? मारी आंग जल बोजना. अरे हाय ना कन्ना. कैसा? उपयोग आहे की आता? पण कना गो मग तू? कैसा मरा, कितने आदमी थे, कितने लंपर सफर थे, कैसा अटैक हुआ, कैसा छोकरी उठा के भाग गया, वो काय काय बार बात है? तारीख विचार तो. तारीख के मालूम छ? अंदाज के देरो? वो तो भांग के देरो? बापू को अंदाज के देरो? 4 एक वर्ष. हा, कतराई वर्ष का? हा. म्हणत तर कतरा 3 वर्ष भजन बोल रहो। चलो को बजा, वो तो छोरी 15 शिक में। वा। पीळ जरच छोरी। हा, हा। थोडी थोडी जाड रडी लेम। तार सरी। मार सरी। थोडी मोपर लाल मत घाल। हा। जरा वो लोक कला मारा। हा। તમારા छोराच काय कला? हा। छोराच लोक दाढी करच पण सगळे ही कोणी। हा, ढोलकी बजारो। दाढी करच। हा। बकरानी दाढी फुटली पण छोरी दे रे कोणी। शाबास। ठीक छे कला? वा, वा। छोरान को मग। हा। छोरी दे क्या मग? आहा। तू आगाऊ बोल मग। काही करा। सगळे 1 मिनिट। लगेच। लगे कुल जर काढो। आहा। हा? 7-8 46 तो वलटेला टाकत रे करा। कोतरा कशाला लिहिलो? अबे कोंबडाकडे भारत पाकिस्तान बाउंड्री। हा। ये जुए पर जाऊन पडली बरं ना आणू। शाबास। असे खडे जगेत आणला। वा रे वा वा। वाजरो डीजे। दुसरे रो। नाचरोज मगर। भेजे रो। पेट्रोल गाड्या सोच की गाडी। हा। ये जाएगा तो मेरे दिल पर से। म्हणजे मी कुंवारो। आणि तूही कुंवारो ना। हा। चल लेगे। लेगे। हात पाय धोयन पाणी। देना के। टावेल ले, मुंडो लून एक टावेल। देना के। पगे लून एक टावेल। दिदी दे महाराज। दच। एकच दच। कोण करा दे? मग के रोज। अबे कुत्रान 22 लाखेर गाडी छे। कुत्रान, कुत्रान टॅमी करन। बोलाव। कुंडी कतरा मुंडो चुमरी, पुन्हा मग। कुत्रा? हावरा? हावरी? वा। समज बघ। मचू। हा? पण ये तो पेन ढोल गया आपण। आणि? वा। छोरा को बघ। काय काय कर? आणि? हा। छोरा को फक्त बोल मग। बोलेस मत। छोरी पोयाला नाही। देना की। हॅलो। हा। चहा लागी। वा। छोरा पॉकेटिंग चलन द्या। हा। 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 चहा लेरमा डोकरा बोलो। बोलो। ले बेटा कना। पेलो गेर नाको। छोरा सामळ। दुसरो गेर नाको। छोरा सामळ। तीसरो नाको। हा, छोरा सामळ। चौथ्याम नाको ना एक्सिलेटर बढा। आहा। तो छोरी, छोरी का फुकारन पिये, फुकारन पिये, फुकारन, फुकारन, फुकारन। हुई बाई सगाई फिसक। बोले तू। म को। हा। छोरा तू कसं बघ बाई। हा। तो मेने माईती लाईन ले, फिजे माईती तू डायरेक्ट आकुडा करना की 11 की। शाबास। काई तू भिया कला। ई 16 आवच कला, 15 तो धासगे। 15? धासगे। धासगे कला गो। हा, पसंत कोनी किदे। पसंत कोनी किदे, मग केरी कला ई चल जाया कर। वा। आणि? हा। कना कळच? हा। संबंध वजन कळच। शाबास। संबंध? वचन कळच। आवाज हाते। तुका म्हणे आला गेला, फेरा 84चा चुकविला। जा। आपणो खटीक समधी छ। अरे वा। आपणो खटीक समधी छ रे। कारण आपणेन माहिती जाहीर येतो। हा तो। सद्गुरु सारखा असे पाठी राखा। इतराचा लेखा कोण जाणे? इतराचा लेखा कोण जाणे? हा। हा। बाबू। हा। परपंच आणि परमार्थ सेर लार छ। जरूर छ। दोई जर सदान मनक्या बणतो विय। हा, हा। ओर सारू। अरे वा। याडी बापेर सेवा बद्दल जना बोलो। हा, बरं। बाई को कच बारीक बारीक वात बोल रो कला। बोल रो कला। पण काई मालम बारीक वातेर विचार। हा, हा। घर कसे आता तुझे? चाल घर, चाल घर। काई छे घर? थांबून दे गटापर। बाई ना हमारे भजन यावर मुकाबला कसं पण? बस मुकाबला। हा? हा। कनारी? हा, बोला। का केरो छू? कहा? जेन बंजारा समाजेर संस्कृती कच। काई कच? जेन बंजारा समाजेर संस्कृती कच। आहा। याडी सती सामका। वा, वा, एक वा। पवार कुळेर माई जन्मी रे। जन्मी रे। कतरा पवार कुळेर माई? जन्मी। छोबिनार तानी रे। आहा। याडी मरगी। मरगी रे। वर तुझे बाप पोसो। पोसो। काळ भूर रे सांग। पीळ जरा जरा काय? कोनी रे। काळ भूर रे। हा। काळी धुरेम सारा तो वलकाणी आई। आई नी, आई नी। पण सारी जग याडी कच मला। याडी मुंडो भरन कच। मुंडो भरन। याडी कच। कोई मोट्याडी केनी, मास्याडी केनी, काकी केनी, फुप्पी केनी, नानी केनी, काहीच केनी। वा रे वा। डायरेक्ट याडी कच। याडी कच। अबे बापेन बाप केरे कोनी सच्या। याडी, याडी कोनी के? कोनी केरे। पापा! मम्मी! आणि उई बी कच। हा। क, क। एकदा ट्युशन लगाव लागे, गोरमाटी वात शिके सारू। शाबास। तुझा कर्मचारी जो के पप्पा न मम्मी, पप्पा न मम्मी, पप्पा, बुडेनी पप्पा, बडेनी पप्पा, बोडी आहे की बाबा। छोराई बाबा कच, उई बाबा कच। शाबास। आणि हा, बरं। मग मग घोळा रोज। आहा। बंजारा समाज संस्कृती याडी सामकी की। की। बर। अरे बारे ठंडो मंगळवार। पेपर तो रातच गोदरी हाकत चल जावच रे। मुश्किल छे रे। हवा कचरा उतरे वाळा सस्या उतरे। बा तू बोल, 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 बोल। हरिकृष्ण भाऊ राठोड रेवाळो दुबई। पिसा दुबईती आरे तानी। हा। जादेती आये लोक भजन सांभळे। अरे वा। 6 महिना लागे दुबईती आता आये ना। आये ना। तर एकेणू बापू, 101 रुपया भजनेम जना। दुबईती लोक आता। परदेशी। 100-100 रुपया देरे भजनेम जना। बोला, बोला, बोला। बाई केरी ती, सुधाकर महाराज जीव टूट रोज भेना। तोन तो महाराष्ट्र देरे पण बाहेर देशाती पिसा आरेच। ये सुधाकर महाराज ना। मग ढांगळ किंदने एवढीच फोडोच करन। ई गोविंदार काम जमेनी तमेना। बकम हिरोनी वेन चली गी पण। गोविंदा आतरी नाचत काय का? गोविंदार हेटन नाचे। हा। तीन वेळा गो मुंबई नानील, नट करन आयो छू भेना। करिश्मा कपूर गळो पकड़ी तो रोई, 3 दन मोदी आन छड़ाय छ मना। बाप रे। भगवान। जन्म को 1500 रुपया देवेंद्र फडणवीसेन बंद कर भेना। 1500 देरी जनाती मालकेन पाणी देरी कोनी पियेन बाई जना। कसे दियो? ढेरी एक सलाईने रही बिल छेनी, पण डेरिंग मारे संडासेर जाग जाना। तमार तमार बाईन तम पिसा दो, मार मार मनक्या दिने तरी बसेगे मना। शाबास। राज भारत। येदुरकन 1500 छ। येदुरकन पुरे मालकेरच छेनी, मालेरच। वा। कच पिसा बरे। हाव। येदुरकन फक्त कतेरच। वा रे। बळे तो गोमार काई खर्च मेली यो। 500 करा की। हमार पिसा मुळे जमा काई वो आधार लिंक किती, आधार लिंक 7000 कर्जा कर लीधी। केवायसी। आणि मुळे 1500। पण नाळे दाटी नवीच का दी। जना मको काई वेगो। कंपनी घाटा मको करनी पण माते ती। केरी कधी पिसा उपाटले पोवासी। केरी कधी पिसा उपाटले लाईन लागला। आज काय गरज केन मारो। आगे कोरी का 500 द्या का द्या, 600 घ्या। लगाई लगाई फसको 1500। अब फोन मारो वही बते। अरे? हा। वावरे मजुरी पण आहे जो। हा, कसे नाही? 1500 भरोसे बेटी वाली। अरे वा। हा, पार्टीशन नका कोकरा बोलते पिसा दे। आखरी पर। हा, हा। तमार उमेदवार पडिये। जरूर करिए। आणि मन निवडून आगो, तमार 1500 पण 15 रुपया कोनी आये। 15 रुपया कोनी आये, तू पटल काही दो तो 100-100 रुपया। स्कीम चालू रखाड़ियो। पण सावई मार्ग लगाओ का? कोनी रे लगा मत सो। हॅलो, सो काय? सो रे बापू। मोदी घरच। माया तू। गजानन भाऊ चव्हाण आणि मूलचंद राठोड हे गोरसेना अध्यक्ष छ। एंदूर केळो छ, कार्यक्रम चाले तर पण समाजे सामू जादा ले छ। ले जाऊ छु मग। हाव। जातीसाठी खावे माती. परजातीसाठी न खावे सोनं. ज्या कुळात जन्म घ्यावे. त्या कुळाचा उद्धार करावे. डॉक्टर ट्रीटमेंट कळत भाऊ। हा। डॉक्टर ना? ट्रीटमेंट कळत। आम काय डोपटी बाळ छेनी। वा। बाबू। हा, बरं। समाजे सामू ले जायचं। वा, वा। पण टांडेवाळा केली फक्त पब्लिक जाय मत। शाबास। पब्लिक जाय मत। दोय जणा लढाई दिले की तो बाई 3 दन घर कोनी आरी साहेब, तांडो लेन जाय। वा रे वा, वा। के छोक दे रे। शाबास। आपला लोक एक जागे पर काढून लागायचं। शाबास। माया तू। टाइम लागो। हा, बंद कर। मग 3-4 मिनिट कम दबाव। कारण मग पुढची जत्रा मालवे सुरू। मोठी मंडी मध्ये जा। मोठी मंडी मध्ये जा। हात जोडून विनंती छे सेना। मार सुवाबेन जरी धुडवी तरी भी भाव दुचू बिजवाई रो येना। येंदूर पेले वे चार रुजरी बिया जाय झोडिया भाई भेना। कारण उचेर कोरेर नंबर छा मार कना। आतरी पब्लिक हसार संगीता, पुरत पी they दुचू तोना। 3 घंटा वेगळा की उगाडन शामिल नाही। हा? हा। आणि हा, बरं। डोकळ्या चिचरून थाव कळत भेना। बरं, बरं। मुंडो फाडन हिंडेवाळ मिटकी कना जाय गाळेम जना। हा।